हाँ तो का हाल बा भाई लो, सबके बजा दिले बाजा हमरे नाम वीआईपी राजा। अरे हाँ भाई लो, भोजपुरी के ट्रेंडिंग स्टार, अरे हाँ अपन ट्रेंडिंग स्टार खेसारी लाल यादव जी के एक और ही न्यू बवाल तीसरा होली सॉन्ग रिलीज होके जा रहा बा। अरे हाँ भाई लो, जना गाना के टाइटल हो गया बा बाहर रहेला मर्दा। अरे हाँ भाई लो, ये गाना कब तक ले होता, फुल सॉन्ग कब तक ले रिलीज करल जाता, कौन चैनल पर होता और भाई लो कैसन गाना होके बा, पूरा फुल जानकारी मिली तो लोग ई वाला वीडियो में। तो लोग ई वाला वीडियो के शुरू से लेकर लास्ट तक देख लेंगे। बाकी अभी तक हमारे चैनल के सब्सक्राइब नहीं करने के लिए तो अभी सब्सक्राइब करके हमसे जुड़ जाए, क्या कि खेसारी लाल यादव के हर गाना फिल्म के अपडेट ये वाला चैनल पर मिलल तो लोग सब्सक्राइब जरूर कर लेंगे। तो भाई तो लोग बता दी सबसे पहले कि हाँ ये वाला गाना कौन टाइप के होखेला बा, कैसन होखेला बा। तो भाई लोग देख लेंगे ये वाला गाना बा जौन बहुत ही बेस्ट बहुत जबरदस्त होखेला बा। और भाई लोग ये वाला गाना मतलब अश्लील से हट के बा। अरे हाँ भाई लोग, ये तो लोग अपने माई बहन के साथ पापा के साथ बैठ के सुन सकता रही, मतलब खराब 10% बा, 100 में 90% वाला गाना मस्त बा, सही बा, बवाल बा, खतरनाक बा। बाकी भाई लोग ये गाना के लिखले बड़न, अरे हाँ भारती विशाल भारती वाला गाना के लिखले बड़न, बहुत ही बेस्ट बहुत ही झकास ये वाला गाना के लिखले बड़न विशाल भारती। बाकी भाई लोग म्यूजिक डायरेक्टर बना आर्या शर्मा। अरे हाँ भाई लोग, आर्या शर्मा म्यूजिक डायरेक्टर बना, बहुत ही बेस्ट ये वाला गाना के म्यूजिक भी बना के दिले बना आर्या शर्मा। सुनल जाता था मजा आ जाता, काहे कि टीजर रिलीज हो गल बा, बहुत ही बेस्ट बहुत ही झकास टीजर लागता, बहुत ही मस्त लागता सुनला में और देखला में भी। बाकी भाई लोग वीडियो क्वालिटी की बात करल जाए तो वीडियो क्वालिटी बहुत ज़बरदस्त, पूरा मतलब हाई क्वालिटी में वाला गाना में वीडियो देवल गल बा, बहुत ही मस्त तरीके से वाला वीडियो के बनावल गल बा और गाना के बनावल गल बा। बाकी भाई लोग ये वाला गाना, अरे हाँ भाई लोग ये वाला गाना में काम करे बड़ी आस्था सिंह, अरे हाँ खेसारी लाल यादव और आस्था सिंह मिलकर वाला गाना में काम करे बड़ी। बाकी ये वाला गाना गैले बड़ा सिर्फ खेसारी लाल यादव और बहुत ही बेस्ट बहुत झकास तरीका से खेसारी लाल यादव ये वाला गाना गैले बाड़न और बहुत ही मस्त लागता एक टीजर देख के। बाकी भाई लोग तो लोग बता दी कि हाँ ये वाला गाना कब तक रिलीज हुई, तो भाई लोग देख लें कल सुबह। अरे भाई लोग कल सुबह ये वाला गाना का रिलीज करल जाए 6:30 में, कल सुबह रिलीज करल जाए तो लोग गाना के सुने लगे, बहुत ही बेस्ट बहुत ही मस्त बा, बहुत ही झकास बा। अरे भाई लोग बहुत ही अच्छा ये वाला गाना के बनावल गल बा। बाकी आस्था सिंह इफेक्ट में काम करे बड़ी, हीरोइन में आस्था सिंह काम करे बड़ी। बाकी भाई लोग ग्लोबल म्यूजिक जंक्शन पे वाला गाना के फुल सॉन्ग के रिलीज करल जाए। बाकी आज टीजर रिलीज कर दिया बा, अगर तो लोग अभी तक टीजर के नहीं खेलेंगे देख ले तो जाकर देख लेकिन ग्लोबल म्यूजिक जंक्शन के यूट्यूब चैनल पर रिलीज बल बा, बहुत ही बेस्ट बहुत ही झकास लागत है टीजर, मतलब हम देखने तो बहुत हमारा मजा लागल है। बाकी तो वो लोग भी टीजर देख ले बड़े तो कमेंट करके बताओ। लेकिन बाकी तो लोग ये वीडियो कैसा लगल, अच्छा लगे तो लाइक कर लें, चैनल के सब्सक्राइब कर लेंगे, वीडियो के शेयर कर लें और यहाँ तक वीडियो देखे खातिर बहुत बहुत धन्यवाद।